नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म जेकर नाम हवय नवा बिहान, जेला कि रिलीज किया जात हवय 11 नवंबर के, मतलब के कल। त संगवारी हो, आज के वीडियो में हमन आप मन ल बताबो कि ये मूवी कहाँ-कहाँ लगने वाला हवय, छत्तीसगढ़ के कौन-कौन से टॉकीज में लगने वाला हवय तेला। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, अउ अगर चैनल में नया हवा त आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के एक से बढ़ के एक नया-नया फिल्म के जानकारी हमन के चैनल में मिलत रथे। त चैनल सब्सक्राइब जरूर करिए। त चला संगी हो, आप मन ला सीधा-सीधा बताथन कि मूवी कहाँ-कहाँ लगने वाला हवय। एकर से पहले एक छोटे से जानकारी दे देना चाहत हूँ संगवारी हो फिल्म के कहानी के बारे में, कि फिल्म के कहानी हवय संगी हो नक्सलवाद प्रेम कथा के ऊपर, कि छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे मूवी बनत हवय जो कि नक्सलवाद प्रेम कथा के ऊपर छत्तीसगढ़ में कोई मूवी लेकर आत हवय। त संगी हो, देखे में बहुत मजा आही, काबर कि एमा के मेन कलाकार में आप मन ला दिखही आकाश सोनी, इशिका यादव, रवि साहू, जेला कि आप मन एल्बम में भी देख सके हवव इशिका यादव ला। त चला संगी हो, ज़्यादा देर न करते हुए सीधा-सीधा थिएटर लिस्ट स्टार्ट करथन। त संगी हो, सबसे पहली नंबर रायपुर में लगने वाला हवय संगी हो प्रभात टाकीज, मिराज सिनेमा, आईनॉक्स, अंबुजा मॉल। भिलाई में लगने वाला हवय वेंकटेश्वरा टाकीज में, दुर्ग में लगही अप्सरा टाकीज में, राजनांदगांव में लगही कृष्णा टाकीज में, रायगढ़ में लगही गोपी टाकीज में, धमतरी में लगही देवश्री टाकीज में, कवर्धा में लगही माँ भुवनेश्वरी टाकीज में, बलौदा बाजार शिवा बॉलीवुड, कोरबा निहारिका चित्रा टाकीज, बिलासपुर शिव टाकीज 36 मॉल, बालोद पाची सिनेमा, सारंगढ़ सिटी सिनेमा, चांपा पद्मिनी टाकीज, बिर्रा आप सिनेमा, दल्ली राजहरा माथुर सिनेप्लेक्स, डोंगरगढ़ श्री टाकीज, कसडोल बालाजी टाकीज, भाटापारा सिटी सेंटर मॉल। त संगवारी हो, अतका टाकीज में लगने वाला हवय नवा बिहान। त आप मन ये मूवी ला कौन सा टाकीज में देखे जवइया हवय, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन के आसपास में कौन सा थिएटर हवय, तिहू ला कमेंट बॉक्स करके जरूर बताहा, काबर कि एक बहुत कम स्क्रीन मिले हवय नवा बिहान ला। हो सकत है अगले हफ्ता आप मन के जो पास में थिएटर है, ओमा लग सकत हवय। त फिर मिलथन अगले वीडियो में संगी कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहा।